अगरबत्ती ले, भगवान बनाए के अगरबत्ती, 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 अगरबत्ती ले, ले, ले अगरबत्ती ले, ढोल ढोल अगरबत्ती, ढोल ढोल अगरबत्ती वाले, ले अगरबत्ती ले, अगरबत्ती ले, जुआं मारे के अगरबत्ती, मच्छर चाब दे हे खजुवाए के, बेहोश हो गे, ओकरो अगरबत्ती ले, ढेकना भगाए के अगरबत्ती, भगवान ला खुश करे के अगरबत्ती, ले अगरबत्ती ले, अगरबत्ती ले। मच्छर मारे के अगरबत्ती रखे हस? मच्छर मारे के अगरबत्ती घलो हे वो। देखा तो। अउ जुआं मारे के अगरबत्ती घलो हे। दुनो ल देखा दे। ढेकना भगाए के घलो हे। ए ढेकना भगाए का होथे? अरे खटमल वो। ओकरो अगरबत्ती, काय के अगरबत्ती देखांव? काय के अगरबत्ती? मच्छर मारे के पहिली। अच्छा, मच्छर मारे के। ये दे मच्छर मारे के अगरबत्ती। 100 रुपया बंडल, 100 रुपया बंडल, 100 रुपया बंडल। अच्छा, सब हे ना? हाँ, एक मच्छर नहीं रहा, एक। अतका महंगा में देबे त कोन ली? 100 रुपया बंडल, 100 रुपया बंडल करत हस। हाँ, त रात भर खजवात रह, गोड़ हाथ ला अइसे खोरोच खोरोच को बने लगी। अरे कम में देबे त ले लूँ कहत हँव। अरे पगली, मैं अइसे अंते तंते नहीं बेचों। एक ठन अगरबत्ती जलाबे ना, त मच्छर बेहोश हो जाही। सुन ना, भइगे तोर नहीं, मोर नहीं, 70 रुपया में दे दे। कतना में? 70 रुपया। नहीं पोसाय नोनी, नहीं पोसाय। 100 रुपया बंडल, ये कंपनी दर बतलात हँव। एक बार उपयोग कर। कतका लिखा हे? ये देख ले, देख ले। 15 रुपया। अरे दादा रे, 15 रुपया कहिथस लड़की, बंडल सहित कहत हँव, एक घाव लेके देख ले, ले ले, ले ले, ले ले। हाँ, अउ अगर मच्छर नहीं भागही त? मच्छर नहीं भागही त? त? मैं दोबारा आहूँ ना, त मोर सब्बो सामान ला लूट लेबे रे पगली। लूट लेबे, लूट लेबे, अभी कहत हस लूटन देबे। अरे हव, लूटन दे दूँ वो। एक बार तो लेके देख, 100 रुपया, 100 रुपया बंडल। ए, 90 रुपया। अरे नहीं पगली, ते वइसे कार कहिथस कहिथों। 90 रुपया में देबे, बता नहीं त हम जात। अरे आ नहीं तेखर का नहीं देबो। अइसे का? नकदी देबे? हाँ, नकदी देहूँ। अइसे, ए ले, ए ले, रख ले। दे पैसा दे। अब हवय कि नहीं पूरे 10 ठन? अरे पूरा हे ना वो, 15 ठन हे, 15 ठन हे। ले दे, पैसा दे। ए ले। जय भगवान। अउ याद रखबे, मच्छर नहीं भागही त तोर सब सामान ला ले लहूँ। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। हाँ, ठीक, ठीक। चल रे दादा, बोहनी होगे रे। चल, चलना चाहिए। ले अगरबत्ती, आपके दरवाजा में, आपके गली में, आपके खोर में, अगरबत्ती वाले। ले अगरबत्ती, आपके दरवाजा में, आपके गांव में, गली में, खोर में, खार में, मच्छर भगाए के अगरबत्ती ले। पिछले बार आ रहे भाई, वो मच्छर फेर बेहोश हुआ था, फेर उठ गया कटकट, वहाँ रात भर चाबे हे। अरे यार, ते कइसे बात करत हस ते? अरे अइसने भोंदत हे ते भैया यहाँ। अरे दादा, एक ठन अगरबत्ती जलाए होबे ते ह। पूरा खतम होगे, पूरा तो हो चाबत तेरी रात भर। ओहो। काटे नहीं करे तो। अरे ये रिलैक्स अगरबत्ती भाई, रिलैक्स अगरबत्ती है, कंपनी वाले। पूरा गांव भला चूतिया बना है, तैसे लगता अरे नहीं, नहीं, नहीं भाई, दुकानदारी करता हूँ, हमेशा आना है आप मन के गांव में, गली में, खोर में। ये रिलैक्स अगरबत्ती है, एकदम सस्ता रेट में, सस्ता। रात भर चाबे भाई, कुछ असर नहीं करे। ऐसे का? को दिन देते हैं। ये अलग वाले पैसा सब एकदम। अरे नहीं, ये अलग वाले अगरबत्ती ना, एक घाव उपयोग करके देख ले। सही? हाँ, सही कहा तो। हाँ, नहीं आबे फेर ना, एक कहूँ गड़बड़ होही। हाँ। फिर कहूँ गाँव में आए। हाँ। हाँ, तो फिर पता चल जाए तोला दरी। हाँ, हाँ, चल ठीक है, मात्र 200 रुपये में रिलैक्स अगरबत्ती, 200, 200। चल ले, ठीक है। ले चल, पैसा देने का? हाँ, तो ये 100 रुपया धर भैया। अब ये दे, अबे 100 रुपया दे, हाँ। काट करही त अउ नहीं कहते तो छोड़े दे, हाँ। अरे, नहीं करही ना, फिर आहूँ, नहीं करही ना, तो फिर 200 दे लगी। हाँ, चल ले, ठीक है, 200 दे। पक्का है ना? हाँ, कम से कम कार तो करे। चल रे दादा, चल, ठीक है भाई। चल ले, ठीक। ले अगरबत्ती, ले अगरबत्ती, ले, आपके जय जोहार संगवारी हो, आप मन ला वीडियो में आगू बढ़े से पहली बताना चाहत हूँ एक ट्रस्टेड ब्रांड के बारे में, जेकर नाम है लोटस 365, जेकर ब्रांड एम्बेसडर है काजल अग्रवाल, नवाजुद्दीन सिद्दीकी और उर्वशी रौतेला। ये बहुत पुराना गेमिंग कंपनी है जो भारत में 2015 ले सक्रिय हवय अउ क्रिकेट, टेनिस, फुटबॉल के हमेशा अपडेट देवत रहिथे। ये में 1000 लाइव गेम खेल सकत हो आप मन हा, एक्साइटिंग रिवार्ड जीत सकत हो। ये प्लेटफॉर्म में बेहतरीन ऑफर है, प्रमोशन है और साथ एक से बढ़ के एक ग्राहक सहायता है। आप मन काखर इंतजार करत हव? खेलव अउ जीतव iPhone 13, Royal Enfield, Samsung Galaxy A22 Ultra जैसे रोमांचक उपहार के साथ आप मन बोनस के भी फायदा उठा सकत हव। गेम खेलव अउ जीतव उपहार, Samsung Galaxy A22 Ultra, iPhone 13 अउ रॉयल एनफील्ड जैसे अनेक उपहार। अउ बोनस के लाभ उठाओ, फायदा उठाओ। ले अगरबत्ती ले, अगरबत्ती ले, आपके दरवाजा में, आपके घर के पास, पारा, गली, मोहल्ला में अगरबत्ती। ले अगरबत्ती ले, अगरबत्ती ले, अगरबत्ती ले। आ तो, एती आ तो। हाँ, हाँ, आत हों, आत हों, आत हों, आत हों। हाँ। कइसे गा, आन बान मोला कइसे दे रहिथस? का होगे? आय तो जुआं मारे के दवा बोले रहेंव अगरबत्ती दे बर। हाँ, हाँ? हाँ। ओ जुआं तो बाद में मरिस हे, मोर चुंदी हा तो पूरा हाथ ठाए ठाए उखन गे। अरे पगली, ते कतिक जान लगाएस ओला? दिन में लगा होबे। त दिन में नहीं लगाहूँ त कब लगातेंव? अरे ये दिन में धुआं दे के थोड़े वो, रात किन जब आराम करथस ना, हाँ। रिलैक्स करथस, आराम करथस ना, ओतिक जान चुंदी ल धुआं दे के। अब ते दिन मान के हस, वो ताव में तो असर ही नहीं करिस होही, ते दिन मान लगाए रहे होबे। संझा, संझा कुन? अरे नहीं, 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 रात कुन लगाना है। रात कुन? सोए जान। त देख पहली काबर नहीं बताएस कि रात को लगाबे ते हे करके? अरे ते में तो नियम कानून सब लिखाय हे, कतिक जान कौन से समय में लगाना है, कौन से समय में धुआं देना है, कतिक जान एला जलाना है। पढ़े लिखे रहते त पढ़े लिखे रहते, हम तो पढ़े नहीं त काला जानबो। ये में सब नियम कानून लिखाय हे। ये देख ले भाई, ये दे, ये गलत ढंग के लगा है। ये निकाल ना वो। ते धरे त मैं कैसे निकाल लूं? ये आय जुआं, हाँ। जुआं मारे के अगरबत्ती। ये, हाँ। एला रात कुन जब नींद पड़ही ना, त सोए के बाद में कैसे लगे, हूँ नहीं जलाते। ये जैसे जल गे नहीं, हाँ। अगरबत्ती हे। हाँ। आय, अउ सो जाबे, अउ दू तीन घाव मुड़ी में ऐसे घुमा देबे। अउ एला तुलसी चौरा म खोद देबे। एक ठन जुआं नहीं रह, खल खल ले झर जाही वो। सुन ना। हाँ। मोर नींद परे के बाद एला मैं मुड़ी में घुमाहूँ। अरे दादा, नींद परे नहीं, सोए के पहिली किथों रे। अइसने नहीं बतास। हाँ, ये ओकर होगे, ये, हाँ। जुआं के। अउ का का अगरबत्ती? अरे, एक ठन छिपकली हमर घर नानचुन। हाँ, आय? हाँ। अत्याचारी करके रख दे वो हगा, का बता, जगह जगह हाथ के। अइसे का? वो ओकरो अगरबत्ती लाहूँ। कौन से ला? या हद दे, सफा लंबा चौड़ा है। या हद दे। ये छिपकिल्ली के। ये छिपकली के? छिपकिल्ली के, छिपकिल्ली के। अगर एला जला देबे नहीं, हाँ। एक ठन जलाबे, हाँ। अब हम 12 बजे रात में, वो रात वाले, लेकिन समय सारणी अलग अलग है। मतलब ये रात को जलाहूँ एला? हाँ, तहन छिपकिली राइट, फाइट, चटक मटक। भाग जाही। ते मर जाही। ओहो, भाग भी जाही। हाँ। एकर सेंट ज्यादा दिन नहीं रही त मर भी जाही। अच्छा। अउ का देव, एकदम सस्ता है। ता ए तो मोला आने टाइम दे रहे, तइसने वाले लगथे, काय रसो वसो का लिखा रहे हैं, आ दे। अरे, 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 अरे। या, ये तो मच्छर मारे के का? हाँ, ये मच्छर मारे के, ओकर अलग से मिलात हों, एल धर रहा। वो का है ना, हाँ। चश्मा नहीं पहने हों, घर में भुला गे हों, ते उल्टा सीधा ल दे परे हों। ये चश्मा पहन के लाए कर देता, कहीं मुसवा दे खवा देबे। ये दे, ये आय छिपकिल्ली के, ये हा छिपकिल्ली। छिपकली के? हाँ, बिल्कुल छिपकिल्ली के। तहा दे अनाज पत्ती दिखत हे, हाँ। अउ का ये फीवर कथे ते दिखत हे, अउ ये दे काय करिया करिया नहीं जानते। ओहो। यहाँ दे पपीता दिखत हे, तरबूजे का गा। त मोर बात ला सुन ले। ये जतना फोटो दिखत हे ना, पपीता, तरबूज, सेब, केला, है ना, मौसम्बी, अंगूर, त ये सब अलग-अलग। अलग-अलग। जैसे सांप डेढ़ू आगे, हाँ, हाँ। त ए नीचे वाले दिखत हे। एक अनाज पत्ती है। अरे हाँ, अनाज पत्ती है। हाँ। अउ कोई बिच्छी दिखत हे, हाँ। त ये एला जला। त एला का कथे, बता दे रहा, त उसने याद रखूं। एला? हाँ। सेब, सेब। सेब। अब जैसे चांटी होगे घर में, हाँ। एकदम खिदबिद, खिदबिद, बिला भर कस निकलत हे, त एला करबे। एला वाले ला, करिया ला। ये करिया ल करबे। अच्छा। है ना? अउ कोई गोड़ हाथ एकदम खजवात हे नहीं, हाँ, हाँ। रात भर नींद नहीं पड़त हे। हाँ, हाँ, हाँ। सड़बिड़, सुड़बुड़, सिड़बिड़, हड़बड़, हिड़बिड़ करत हे। एला उपयोग कर लेबे। ये नीला पत्ती ये नीला पत्ती। हरा पत्ती है। ये, हाँ, उसने है, वो का जबान है ना, धंधा करे या फरक जाथे। हाँ। हाँ। त एके पैसा के हरे? ये मात्र 200 रुपया के नोनी। हाँ, कतना के? 200 रुपया के। वाह, तोला 200 रुपया देबो। ये हाँ दे, 10 रुपया लिखाय अउ 200 रुपया के नहीं देथस। अरे दादा, वो कंपनी के माल का, माल का, माल का किथे होला। मार खाक ला नहीं जानन हम, हम आन दिन तो काम करी तो देबो अभी।